अपने सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। अयोध्या में एते बड़का उत्सव भ रहल छी, माता जानकी के गृह प्रवेश भ रहल छी, बड़ मन करिए जायला। ताहि पर एकटा गीत सुनू, अपने सब लाइक करब, सब्सक्राइब करब आ जरूर कहब। लागल अवधपुर में मेला, देखैला मर मनमा करेला। लागे अवधपुर में मेला, देखैला मोर मनमा करेला। मनमा करेला, मनमा करेला, लागे अवधपुर में मेला, देखैला मोरा मनमा करेला। देश देश के मुनि सब आयल, देश देश के मुनि सब आयल, राम सिया के घर डेरा, देखैला मोरा मनमा करेला। लागे अवधपुर में मेला, देखैला मोरा मनमा करेला। ब्रह्मा आयल, शंकर आयल, ब्रह्मा आयल, शंकर आयल, देव लगा देलक डेरा, देखैला मोर मनमा करेला। लागे अवधपुर में मेला, देखैला मोर मनमा करेला। मनमा करेला, मनमा करेला, लागे अवधपुर में मेला, देखैला मोर मनमा करेला। योगी आयल, नरेंद्र आयल, योगी आयल, नरेंद्र आयल, कमल लगा देलक डेरा, देखैला मोर मनमा करेला। लागे अवधपुर में मेला, देखैला मोर मनमा करेला। नर आयल, नारी आयल, नर आयल और नारी आयल, हनुमत लगा देलक डेरा, देखैला मोर मनमा करेला। लागे अवधपुर में मेला, देखैला मोर मनमा करेला। मनमा करेला, मनमा करेला, लागे अवधपुर में मेला, देखैला मोर मनमा करेला। ए वीडियो में यह ये मन तो बड़ करी अवधपुर जायला। जहिया माता जानकी राम जी बजेथिन तहिया जायब। लाइक करबै, चैनल के सब्सक्राइब करब, जरूर कहब। जय मिथिला, जय अवधपुर, जय माता जानकी।